हेलो छक्का मार पहुंचा पंचावन तारीख हो भाई माने चालू पहुंचा पंचावन सुंदर बोली चलो चलो फीलिंग टा भी टाइट करो लगानी जोटा फास्ट पकाउथरो फीलिंग टा टाइट करो केते कोन छक्का रे धरियो ना ये हो कोन त देला आ सही बात तू बोल या फोन कर यात मत होकड़ को यात ना नहीं आंटी तो करे बोला दी दौड़ी जयराम भाई पाकरे बोल दादी से दौड़ी पड़े उठी कोन कहबो न से भावले पड़े जी तो हम तो भाई पड़े जी बोल दे ता गोड़ा मोळे बोल दादी से दौड़ी पड़े बामणी देवी तांगरा बामणी देवी बोसा और बामणी देवी डाकिले देखु दी बोलला तू जानिया कथा ना नहीं एरा एरा मु हेटी साइलेंट टी-शर्ट पिंदी और आ गोड़ा मोळे बोल दादी से पाइले को पेमेंट पाइछला घर काम कोबी नहीं कैप्टन कोई तो पाई ना देखो जा आइले खर्च रोड फड़ पकई ये राष्ट्रीय गाड़ी स्ट्राइक रंजन हो भाई पहुंच गाड़ी को अरे हे गाड़ी जाई जी गाड़ी नहीं भाई आइला नहीं पार्टी स्टाइल करे पड़ेगा ओडी होली के पड़ेगा सेट मास्टर रंजन ए दीदा वाले चेक कर का आगे दीदा वाले चेक कर मु को करे हम सकाळ कहिलो मु पळाइले नहीं खेले हां देख आगे देख तापर बाड़े ता बॉल दीदा आगे देख तापर बाड़े आगे ता दीदा बॉल कोड कोड पकौ उधर पे जा अरे पछान ओ गांड मोरे भाई कहलो से कहि दिले दा कोनी
बोलिंग टावर फास्ट बेटा जा को स्ट्राइक दे से मारो खाली शॉट रन दे एते रोल हे न से 110-15 भीतर रही थांदे पूर्ण थांदा फास्ट दे देला ए रे रवि सा छक्का धुआंधार बैटिंग व्यक्तिगत 60 रन रे दल पहुंचला बयालबे 92 रिकॉर्ड में चमत्कार साथ अवे का सिंगल दल पहुंचला 93 आउर 50 ओवर रहला दलेश को 18टा बॉलर के नहीं करिया पड़ियो 93 रन आउर 50 18टा बॉल आउ अभिषेक सप्तम ओवर रन प्राप्ति महेंद्र ले बाड़ेबो ए दी जण स्ट्राइक दो से बाड़ेबो नारी एही दिन जा मारियो आउर 50 रन अछि आउर हां बा आउर 50 रन जीतबा बेले यही ओवरटा जदी 20 25 दे देला 18 बॉल 54 रन आउर ताले माने टोटली कहया गले तुम तांको 20 रन ना दरकार तिन ओवर 20 60 रन दरकार एडेला आराम रे हम पाकेट कोन तांको दुईटा खाली गुचे मार रही छ हेई रन बॉल दिला टिके बुल्ली मारे हबो सरकार सिंगल हबो राउंड 47